सभी श्रोताओं को मेरा राम राम सा, निवण प्रणाम, जय माता जी सा, जय श्री कृष्णा, जय श्री रुघनाथ जी सा। तो आज श्रोता ने बबलू सिंह सा बहुत बढ़िया कहानी सुनावां, तो आप देवो हुंकारा। कांई यो है कि एक पंपापुर शहर माथे राजा साहब राजपाट करे। करे। आगो दियो पाछो पड़े, बेमाता कोदो दळे, चांद सूरज रसोड़े तपे, एकुकी घड़ी लाख लाख री काढ़े। काढ़े। कोई बात री राजा साहब रे कमी कोनी। हाँ सा। तो बी नगर में बतावे बबलू सिंह सा के एक किनक चंद जी नाम रा सेठ जी रेवे। हाँ सा। तो सेठां रो काम बिणज व्यापार रो, दुकानदारी करे। हाँ सा। तो दुकानदारी करे, पुराना टाइम री बात है, छोटी सी दुकान चलावे एन आपरो काम करे। हाँ सा। काम करे बबलू सिंह सा, जण दुकानदारी, छोटी दुकान, छोटो गांव, बी गांव में घणी कीं दुकानदारी हेवती को कोनी। जण सेठाणी विचार करियो, सेठां, इयां काम चाले कोनी। एन बारे जाओ विदेश, जणे आपरे कमाई घणी होई। जण के बतावे के सेठां रे एकाएक लड़को हो। सेठ कियो, सेठाणी, थारो मन होगो तो बारे कमावण ने जावां। जाओ। तो सुबह बेगी उठजे, एन चार फलका बणाई देजे। बेगो बेगो जाऊं, एन रेलवे स्टेशन माथे जावां, टिकट ले रेल रो, एन विदेश जाता रेवां। पण सेठाणी, अठा रा राजा साहब है, जको राजा साहब ने मैं जाऊं, जको राजा साहब ने भोळावण देन आई जाऊं। के भाई राजा साहब, मैं तो जावां विदेश, एन म्हारो घर रो ध्यान राखजो। राखजो। सेठाणी कियो, बहुत अच्छी बात है, कह आओ सेठां। सेठ गया राजा खने, कि आओ किनक चंद जी, सेठां आओ, सेठां आओ। बोलो सेठ। हाँ सा। यो बोलां कांई राजा साहब, मैं जावां सुबह विदेश, बारे कमावण ने। हाँ, परदेश। अठे दुकानदारी में कीं पड़तो खावे को कोनी। एन काले पीरूं लड़को बड़ो होय, बिनो ब्याव भी करणो है। अच्छा। खर्चा खाता काढ़णा है। तो राजा साहब, आप म्हारो घर रो पूरो ध्यान राखजो। अच्छा। आ देख रेख आपने करनी। अरे। राजा कियो, भाई, म्हारो तो काम है, पूरा नगर री मान लो देख रेख करूं तो भाई थारा घर री जरूर देख रेख करूं, परजा रो ध्यान। परजा रो ध्यान। अच्छा। अब बबलू सिंह जी, राजा साहब ने कहन सेठ जी तो पाछा घरे आय गया। आया, दिन बधियो, सेठ सेठाणी आपरी बातां करे, सेठाणी ने भोळावण देवे, ए सेठाणी, मारवाड़ रो बास है, एन ध्यान राखजो, एन आपणे हेवे जेड़ो ही काम करणो। अच्छा। मैं विदेश जाऊं जणे थारे रिपिया ही रिपिया लाऊं। ला। अच्छा। अब बबलू सिंह जी, यूं करता करता रात रे मांयने बातां करता करता सेठ सेठाणी ने नींद आय गी। सुबह पो फाटी, पगड़ा भया, जागी जिया जूण, उठो राजा भोज रा न देवो चिड़िया ने चूण। बादशाह। अबे बोलूं सिंह सा, सुबह री प्रभात री टेम हुई है, राजा करण री बेळा हुई है। हुई है। सेठाणी बेगी बेगी उठी है, चार फलका बणाई दिया है। अन बढ़िया मिर्चा री चटणी बणा दीवी। ए चार फलका और लाल मिर्चा री चटणी, सेठां रे आपरे गन्ना रे मांय बे चारूं फलका बांध दिया। अन सेठां ने सीख विदा दे दीवी है। सेठ जी अड़गड़ा पड़गड़ा, अड़गड़ा पड़गड़ा, आगला धर्म रा, लारला पाप रा, हपीड़ बोलता ही जावे है, चाले है। चाले। अच्छा। सेठ जी विचार करे सेठ के विदेश में जावां, धंधो करां, साल 2 साल रेवां, रिपिया ही रिपिया लावां। हाँ, मन में विचार आवे। ए मन में विचार करे, अन सेठ जी यां आपरा करता करता रेलवे स्टेशन माथे पहुंच गया है। रेलवे स्टेशन माथे पूग बबलू सिंह सा, अन ट्रेन रो टाइम हियो, अन 10 मिनट पहली टिकट देणा शुरू कर लिया है। अन सेठ जी आपरो टिकट ले लियो। सेठ जी तो बा ट्रेन आई, ट्रेन में बैठ अन विदेश में जाता रिया। अब वो सेठाणी और सेठ रो लड़को, बे दोनों ही रेवे। अच्छा। यूं करता करता बबलू सिंह जी, महीनो हियो, 2 महीना हिया, 3 महीना हिया, 4 महीना हिया, 6 महीना निकल गया, बीतिया। बीतिया। अच्छा। राजा ने याद आई रे, किनेक चंद जी सेठ कियो, म्हारे घर री देख रेख करजो। हाँ, हाँ, कहन गया। कहर गया। अच्छा। अन आपां तो सेठां रे घर दकिने मुंडो ही करियो कोनी, ध्यान कोनी दियो। ध्यान ही धरियो कोनी। अच्छा। चालां घोड़ो लेन। अरे। सेठां रे घरे अन सेठाणी रो पत्तो करां। अच्छा। हुकी है या दुखी है, पूरो पत्तो ध्यान कर लेवां, हालचाल पूछां। पूछ। अच्छा। ए आपरे घोड़ा री पोड़ बाजे कड़िन, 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 कड़िन करता राजा तो रवाने हो गया है। किनक चंद जी सेठां रो घर पूछता पूछता सीधे ही किनक चंद जी सेठां रे घरे जाता रिया है। हेलो करियो किनक चंद जी सेठां रा घर मूं, घरे हो क बारे, घरे हो क बारे। अच्छा। सेठां रो लड़को बारे आयो, घरे हीज है मम्मी जी तो घरे हीज है। तो बुलाओ थाणा मम्मी जी ने। अच्छा। सेठाणी जी खट बारे गळो काढ़ियो न कियो, आओ राजन, आओ राजन, आओ राजन। कियो सा सेठ भळावण देन गया, अन मैं भूल कर दी, जको 4-6 महीना पछे आया। हाँ। तो बबलू सिंह जी, सेठाणी रो रूप देख राजा साहब तो पागल हो गया। बाको फाटो बखाल रो न घी तेल रे भाव। अरे। राजा साहब री ऊपरली जबाड़ ऊपरानी, नीचली जाड़ नीचानी। अच्छा। धोवो मुंडा माखियां पड़ी, चिड़कलियां आळो घालियो, बाको पाछो भेळो ही हियो को कोनी। राजा जोगी गन जळ, जारी उल्टी रीत, डरता रेजो रे परशुराम जी, थोड़ी पाळे है प्रीत। प्रीत। तो बबलू सिंह जी, राजा री नीत खराब हो गीवी। राजा मन में विचार करियो रे, आ खूबसूरत सेठाणी अन आपाणे मेलां रे मायने राणी बणावे जेड़ी। अच्छा। अन सेठ तो गियोड़ा विदेश, आज आवे, काले आवे, न 5 साल हुई आवे। हाँ। पण भाई, हमें हाथों हाथ सेठाणी ने कहवां कोनी, अन घरे जान हाजरिया ने कहवां, जको हाजरियो आन केई, जको सेठाणी ने बुलान लेन आय जाय। सेठाणी कियो, राजन, बिराजो, चा पाणी पियो, आपरो घर है, अन आप राजा हो। अच्छा। माथे पग देता आया हो। कियो नहीं सेठाणी, चाय पाणी पियां कोनी, आगे और जाणो है, एन कणी और आवां जण चाय पाणी पियां। अच्छा। राजा तो ठोकियो फटकारो बबलू सिंह जी, पाछा आपरे घरे जाता रिया नगरी में। नगरी रे मां। अच्छा। अबे नगरी में गया न हेलो करियो, हाजरिया हाजर हेवो, हाजरिया हाजर हेवो, आदेश दियो। दियो आदेश। अच्छा। जाणी खावे बाजरी, वाणी बजावे हाजरी। अरे। बबलू सिंह सा, एक ने कियो दो, दो ने कियो चार, चार ने कियो 10, भेळा हो गया तैयार। तैयार टंच बैठो। अच्छा। बोलो राजन, फरमाओ। अरे। ऑर्डर करो। ऑर्डर करां जणे हाजरिया जाओ। किनक चंद जी सेठां रे घरे जाओ, जान केवो सेठाणी जी, आपने म्हारा राजा साहब आपने राज दरीखाने बुलावो भेजियो। भेजियो म्हाने। अच्छा। जको फटोफट पधारो। अरे। ए बबलू सिंह जी, हाजरियो खड़ा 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 रवाना होय गया है। हाजरियो घर पूछतो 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 किनक चंद जी सेठां रे घर जातो रियो। किनक चंद जी सेठां रे घरे जान हेलो करियो, सेठाणी जी घरे हो के बारे, सेठाणी जी घरे हो के बारे? बारे। सेठां रो लड़को आयो, कुण काई? कियो राजा रो हाजरियो। अच्छा। सेठाणी आई बारे, बोलो हाजरिया, काई काम? काम काई सेठाणी जी, आज आपने राजन बुलावे दरीखाने राजा रे, राजा साहब बुलावे। हम्मे। हे हाजरिया, मैं राजा रो काई गुनो करियो? राजा साहब आया जिकां नी मनवार करी चाय पाणी री, एन मैं की गुनो करियो को? कोनी। यो सेठाणी जी, गुनो करो चाहे कुछ भी करो, फटोफट रवाने होय जाओ, आदेश है। आदेश। अच्छा। एन राजा है। अरे। अगर नी चालिया तो घाणी में घाल पिलाई दे। तो धणी रो धणी कुण बबलू सिंह सा? अच्छा। सेठाणी विचार करन लड़का ने कियो, रे बेटा, पाछी हूँ जाऊं, एन बेटा घर रो ध्यान राखजे। ओ बबलू सिंह जी, यूं कर सेठाणी तो हाजरिया रे सागे रवाने होय गिवी है। हाजरिया रे सागे गिवी है, आगे राजा साहब बैठा। अच्छा। बोलो राजन। राजा कियो, बोलां काई सेठाणी, आप किनक चंद जी रे सेठां रे घरे ओपो को? कोनी। आप तो महलां री राणी बणे जेड़ा हो, एन मैं आपने महलां री राणी बणावां। अच्छा। एन आपरा घराधणी गियोड़ा सेठ जी कद आवे, बारे गियोड़ा गांव गिया हुता जागे। एन मैं आपने आराम हूं राखां, कोई तकलीफ आवे को? कोनी, सुख में रहो। सुख में रहो। अच्छा। सेठाणी कियो, राजन, खेत रे बाड़ करे न बाड़ ही खेत ने खावे। हाँ। कियो सेठाणी, आगे दूजी तीजी बात करनी जरूरत को? कोनी। हेवे जित्ती बात करो। अच्छा। सेठाणी कियो, एक बात है राजन, राणी तो बणां, पण एक शर्त है, 6 महीना तक मैं आपरी राणी बणां को? कोनी। 6 महीना रे मांय म्हारे अलग हेणो महल, अलग महल बणाओ। अच्छा। अलग महल बणाओ, एन अलग महल में मैं रेवां। अच्छा। वो महल बण जाई, पूरो होई जण मैं आपरे साथ में शादी कर लेवां। जिते अलग महल दे दो, एन दासियां है जिका ने मने दे दो, बे म्हारी सेवा करी, एन 6 महीना पहली आप म्हारे धकी ने पगी करजो मती। आपने मंजूर है राजन, तो आपरे साथ में मैं राणी बणां, एन मंजूर नी है तो राणी आज बणा न कोई काल बणा। कानां रा काचा हेता बबलू सिंह जी, राजा साहब कियो 6 महीना काले पिरूं आई जाई। बात मानी। बात मान। अच्छा। कियो राणी, आज ही मकान महल री नींव देवां, एन बढ़िया महल है जको आपने सौंप दां, एन दासियां घणी है, इलबिली गिलबिली कई बातां री दासियां है। हाँ, प्रबंध करां। प्रबंध कर दां, आपरे सेवा में हाजर रहे। अच्छा। अबे बबलू सिंह सा, बढ़िया तो महल बणे है, एन एक बढ़िया महल हो जको उणे सेठाणी ने दे दियो। अब सेठाणी भी महल में रेवे, दासियां सेवा करे है। करे। हाँ सा। अबे राजा आंगलियां माथे दिन गिणे, महीनो जावे, 2 महीना जावे, 3 महीना जावे, बबलू सिंह जी, एन इयां करन बे आपरा दिनड़ा जावे। जावे। हाँ सा। इयां करे बबलू सिंह जी, इयां करता करता बतावे के सेठ जी बारे विदेश में रिया, बारे कीं कमाई चोखी वी। अच्छा। अब वो सेठां आळो लड़को काका बड़ा रा परिवार आळा बीने राखे। अच्छा। कणी काका बड़ा बीने राखे, कणी आपरे वो नाने रे जातो रेवे, एन कणी काका बड़ा रे बठे आय जावे। अब बबलू सिंह साहब, सेठ आ जको विदेश हूँ टिकट करायो, जको आपरे मारवाड़ में आय जावे पाछा। पाछा। अच्छा। मारवाड़ में आया, एन उतर परा ट्रेन हूँ, एन खट पैदल रवाने हो गया है। घरे आया बबलू सिंह जी पैदल, आगे मकान रे ताळा लागोड़ा, काग पड़े, कुतिया लड़े, झूंपड़ी झोला खाय। अच्छा। नी तो सेठाणी, नी सेठां रो लड़को। अरे। सेठ कियो भगवान काई करियो, दुख में पड़गा। अच्छा। कमाई लाया घणी, पण कमाई हमें देवां किने? अबे सेठ बबलू सिंह जी आड़ोसी पाड़ोसी ने रो रो न पूरो दुख सुणावे। हाँ, पूछो ताछो करे। पूछताछ करे, बोलो पाड़ोसियां, सेठाणी कुणने गिवी? एन म्हारो लड़को कणने जातो रियो? आड़ोसी पाड़ोसी डरता बबलू सिंह जी राजा रो नाम लेवे कोनी। अच्छा। लेवे तो भाई राजा रो डर लागे। एन कियो सेठां, लड़को तो थारो नाने रे गियो। अच्छा। एन कणी अठे आवे, काका बड़ा पालन पोषण करे। अरे। सेठाणी रो कोई पत्तो को कोनी। अबे मिले जिकरी गांव रा रे आगे, अबे सेठ रो रो न बबलू सिंह जी दुख प्रगट करे। अच्छा। दुख प्रगट करे। अबे लुगायां बाई बहना बातां सुणे है। एन बबलू सिंह जी पाणी पिणघट री टेम हो गिवी। ए अबे पाणी पिणघट री टेम हुई है। लुगायां माथे घड़ा ऊंच ऊंच। एन काकी जी, भाभी जी, आणजी जी, भाणजी जी, मासी जी, काकी जी, भाभी जी रवाने होय गिवी पणियारी। पणियारियां। अच्छा। तो वे पणियारियां बबलू सिंह जी तो बारले पाड़े बावड़ी, बी बावड़ी मूं पाणी लावे। अच्छा। तो बावड़ी मूं पाणी लावे तो बबलू सिंह जी बी सेठाणी रो महल बो एन रस्ता रे माथे आयोड़ो। हाँ। बारी झरोखा लागोड़ा, बा सेठाणी ध्यान राखे, पूरी लुगायां बातां करे, जिकां रो पूरो ध्यान राखे। अच्छा। के भाई आपणो सेठ आई, जणे बाई बहना की बातां करी। हाँ, चर्चा करी गांव री। गांव री बातां करी। अच्छा। अब बबलू सिंह जी झूलरो रो झूलरो जावे, एन बिन सेठ री बातां करे है। ए भाई, एक सेठ आयो है किनकचंद जी विदेश हूँ कमान। एन बीरी सेठाणी ही जको काई ठा कणने गिवी, एन लड़को ही काई ठा कणने जातो रियो। अबे सेठ तो आंवड़ा रड़कावे, रोवे ही रोवे, दुख ही दुख प्रगट करे। अब सेठां ने बोले ही कुण राखे। ए बबलू सिंह सा, बातां करे, एन बा सेठाणी झरोखा रे मांयनूं कान लगा एन वे बातां सुणे। सुणे है। बातां सुणे एन विचार करियो रे सेठ जी तो आय गया है। एन अबे सेठां रो रोवणो वाजिब। हाँ सा। क्यों के सेठां में दुख पड़ गियो। अब यां कन सेठाणी विचार करियो रे जीवड़ा, ए भाई बहना जावे जिका ने कागज लिखन देवां। हाँ सा। के भाई सेठां ने कहणो है के कोई सोच करणो काम कोनी। कोनी। मैं जेड़ी आप मने छोड़न गया, जेड़ी री जेड़ी अज तक मैं बैठी। हाँ। कोई मारे कलंक लागो को कोनी, पतिव्रता। हाँ, तो सेठां रोवो मत। हाँ सा। मने टेम मिली, जिण दिन मैं बठूं बारे निकल जाऊं। एन राजा री नीत फिर गिवी। ए बबलू सिंह सा, बा सेठाणी कागद लिखे बातां। एन पाणी पिणघट री बाई बहना ने कियो, ए बाई बहना ठहरो। अठे वो एक सेठ है, रोवे जिकने वो कागज दे देजो। हाँ सा। बे बाई बहना वो कागज ले लियो। कागज लियो, टुकिया में घाल एन बाई बहना तो रवाने हो गिवी। ए लिजान रोवता सेठां ने कियो, सेठां रोवो मती, एक कागज कोई दियो है। अच्छा। ओ कागज लेवो। अरे। सेठ जी बबलू सिंह जी कागज ले एक पाड़े जान कागज ने बाच्यो। अच्छा। एन पूरी स्टोरी लिखियोड़ी, कियो राजा री नीत फिरगी, आप गया। एन मैं कोल करियो 6 महीना रो, अजे 6 महीना पूरा हिया को कोनी। तो सेठां सोच मती करो, मैं है जेड़ी री जेड़ी हूँ। अच्छा। एन जिण दिन मने टेम मिलगी, मैं बारे आय जाऊं। सेठ तो वो कागज पढ़ियो, एन सेठ तो रोवणा बंद हो गया। अबे बबलू सिंह सा, सेठ आपरो मकान रो ताळो आळो तोड़, एन मकान में रेवणा हरू हो गया। अबे बाई बहना बातां करे, ए बाई, एक बा महलां में बैठी राणी कागज दियो। सेठ कागज पढ़ परो न सेठ तो रोवणो छोड़ दियो। एन सेठ तो बे रोवे ही कोनी। ए बातां पाछी गिवी, एन सेठाणी कियो, अब ठीक है, सेठ तो अब रोवे तो कोनी। हाँ, जीव नेचो हियो। जीव नेचे। हाँ सा। अबे बबलू सिंह सा, इयां करता करता 6 महीना आवे नेड़ा। अरे। थोड़ाक दिन रिया आडा। अच्छा। सेठाणी विचार करी, बेटा 6 महीना आवे नेड़ा, एन 6 महीना है उताई शादी तो करनी पड़ी, कोल है। कोल है। अच्छा। नहीं हवे तो 6 महीना पहली राजा ने आपणे दरीखाने बुलावां। अच्छा। दरीखाने बुलावां, महफल जोड़ां। अरे। दारू री, दारू री महफल जोड़, एन राजा साहब ने सबक सिखावां। अच्छा। तलवार लावां बिजळसार री, महफल रे मायने ठोकां तलवार री, एन राजा री घांटी काट देवां। दासियां ने कहे, दासियां, दासियां, के बोलो बाई जी। जाओ आ राजा ने कहो आपने सेठाणी जी याद करिया। फटोफट पधारो शाम की टेम। अच्छा। तो केता टेम लागी, दासी जान कियो, राजन आज आपने सेठाणी जी याद करिया। दासियां ने कियो, ए दासियां, टेबल एबल लगा दो, एन बिल्ली बिलायती दारू लाओ, एन अठे बोतलां गिलासां मेल देवो। एन बढ़िया कुर्सियां लगा दो, एन अंतर री सेंट री शीशियां खोल देवो। अब बबलू सिंह सा, रेडी रेट मामलो बणा दियो। अबे राजा साहब खड़ा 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 कोडीला हंसता हंसता आवे। बबलू सिंह सा, क्यों पूछो बातां। बातां। कियो अब सेठाणी रो ब्याव रो मन होय गियो। आवे सेठाणी, आई हामी, हाँ राजन बिराजो, कुर्सी माथे बैठो। हाँ सा। राजा साहब, मैं आपरो इंतजार करूं। अरे। कियो सा, कहता जेज लागी न आवता टाइम लागी। खट आयगा। हाँ सा। तो विले विले इतरो दारू मंगायोड़ो, एन पेकड़ा लेवो। हाँ सा। अब बबलू सिंह सा गिलासां में दासियां ने के, दासियां पेक पुरसो, दासियां पेक पुरसे, एन कोडिला राजा साहब दारू पिए। हाँ सा। दारू पीता पीता अब बबलू सिंह सा बैल बातां करने लागा राजा। अरे। सेठाणी कियो, अब दारू आयो, एन काठो ही शरीर में रम गियो। एक पेक आपां दे देवां। हाँ सा। पेक देवां जण काठा पागल होय जाए। हाँ सा। अब बबलू सिंह सा एक गिलास रे मांयने पेक भर, एन सेठाणी जी कियो सा, ओ म्हारी तरफ। अरे। एन तो नाव लियो, राजा ने बड़ो खुशी हुई है। हाँ सा। खट राजा साहब तो एक पेक ले लियो। पेक लियो। एन दासियां ने कियो, ए दासियां, नीचे जाओ। एन पाणी रा मटका खाली हुगा, पाणी भरो। ए दासियां तो सगळी दासियां ने नीचे भेज दीवी। एन बिजलशाह री तलवार पड़ी बबलू सिंह सा। एन हड़हड़ाट पड़पड़ाट एक तलवार री ठोकी जको धड़ अलग न घांटी अलग कर दीवी। अलग कर लारला महलूं बारी तोड़ सेठाणी तो नीचा उतर गिया। नीचा उतरिया, उतर परान सीधा घरे जाता रिया। घरां गया बबलू सिंह सा, जान सेठां ने कियो नावणा जाणा वधावणा। अरे। ए बबलू सिंह सा दौड़िया दौड़िया दोनों जणा भाजे, एन भाजता भाजता काठा ही बे थाक गिया। गांव रे बारले पाड़े मोटो बड़। अच्छा। बड़ री खोखाल में जान लुक गिया। बड़ री खोखाल में लुकिया, वा सेठाणी फिरे बारे। अच्छा। एन सेठ तो डरता बिण खोखाल में लुक्योड़ा बैठ गिया। अब बबलू सिंह सा, बेमाता तू बावळी, लिख लिख काढ़िया अंट, राई घटे ना तिल बधे, रे रे जीव निसंग। निसंग। पेड़ रे मांयनू बम्बी, बम्बी मूं सर्प आयो। अच्छा। बो सर्प आयो जको सेठां ने डस गियो। सेठां ने डसियो बबलू सिंह जी, न सेठ ने खावता टेम लागी, न मरता टेम लाग गिवी। फट मर गिया। सेठाणी बारे ऊभी ऊभी देखे, सेठ रो हालणो चालणो बोलणो बंद हियो। सेठाणी कियो रे कांई हियो सेठां रे। अच्छा। पहली तो बा मैं बैठा बैठा बातां करता न कांई कोई सदमो नी होय गियो। एन से राजा रे डरता सेठ तो कीं सदमो ले लियो, एन बोलणा बंद होय गिया। आ जान हाथ झंझड़े तो बबलू सिंह सा हेवे तो बोले। अच्छा। हंसो तो निकळ गियो। सेठाणी विचार करी, जीवड़ा कोई न कोई जीव हो जको मैं हो जको सेठां ने खाय गियो। एन सेठ जी तो खत्म होय गिया। अबे धणी रो धणी कुण? लारे राजा साहब ने मार दिया, अबे बठूं फौज आई जको आपां ने पकड़। अच्छा। नावणा जाणा वधावणा। अरे। एन अब की पड़ गिवी। पति देव ही खत्म होय गिया। इणूं बत्ती तो कांई अब की पड़े। पड़े। सेठाणी रात री टेम ही रवाने होगी, कमर बांध ली काठी, हाथ में ले ली लाठी। अरे। अब बबलू सिंह सा जावे धीरे धीरे गांव रे मांयने, बारले पाड़े लखी बणजारा रो तंबू लागोड़ो। अच्छा। बठे मांय चिमनी दीपक जळे। आगूं दीख्यो चानणो। एन सेठाणी विचार करियो रे बो चानणो दिखे, बठे कोई ढाणी है। अच्छा। बठे चालां, एन बठे रात रुकां। ठहर। अच्छा। अब बोलू सिंह साहब, ई चानणा री होई होई बा सेठाणी जावे, एन आगे तंबू लागोड़ा। हाँ सा। अड़नू सेठां ने हुता ने पेशाब री तकलीफ हुई। अरे। कियो भाई पेशाब कर लां न पाछा सोई जावां। सेठ निकले बारे न आ बड़े तंबू रे मां। तंबू रे मां बड़े न एकदम वो बणजारो कियो आओ बाई, एन आ कियो आया ना भाई। अच्छा। से वो बणजारो तो गियो बारे पेशाब करने, पेशाब करने आयो पाछो न कियो ए बाई तू? कियो बे आप कुण कांई हो भाई? पूछणो कीं काम कोनी, दुख रे मारी आई हूँ। अच्छा। एन म्हारे में दुख है जितो कोई में दुख है को कोनी। म्हारो पति है जको रस्ता रे मांयने खत्म हुगो। एन मैं दुख री मारी राजा ने मारन आई। केवी। तो भाई दुख रो पूछणो कीं घणो काम है को कोनी। बणजारो विचार करियो रे बहन तो बणाई ली, पण अबे राजा ने मारन आयगी। एन ठा पड़गी तो राजा आपां ने मारी। हाँ सा। नी हवे तो सुबह बाजार में हालां, मंडी में, एन मंडी में ही सेठाणी री बोली लगाई देवां। बोली लगावां जण कोई न कोई ने खरीद ले। जण आपणो दुख मिट जाए। ओ बबलू सिंह सा सुबह मंडी में गिया है ले सेठाणी ने, एन मंडी रे मांयने बोली लागे। बी मंडी रे बी नगर रे मांयने लखू नांव री वेश्या रेवती। अच्छा। वेश्यावृत्ति रो काम करे। बा बबलू सिंह जी बाई आपरे बठे आई। केवी। अब बठे बोली लागे, रिपिया ऊपर रिपियो, रिपियो, 2 रुपया, 4 रुपया, 5 रुपया, 10 रुपया, ज्यूं बोली लगावे, ऊपरे बोली छूटे, जिकनी बा सेठाणी बण जावे। अच्छा। अब लखू वेश्या कने रिपिया घणा, बा बोली लगाई जको आपरे बिने सेठाणी ने खरीद लीवी। सेठाणी ने खरीदी, सेठाणी कियो एक बात है भाई। कियो बोलो। कियो खरीदण आली बाई, तू खरीदी है मने, मैं थारे पैसा में खरीद तो लीवी है तू, पण मैं दो काम करूंला कोई कोनी। बा शर्त मंजूर है वे तो मने खरीदजे, ए नितर मने खरीदजे मती। बोल। बोलां कांई, एक तो जूठा बर्तन नी माजां, एक कोई री सेज नी संवारां। दो बातां मंजूर है वे तो घरे चालां, नितर घरे चालां कोई कोनी। लखू वेश्या विचार करियो रे, चेहरो खूबसूरत है। एन चेहरो देखी, चेहरो खूबसूरत देख देख लोग दुनिया घणाई आई। अच्छा। एन आपणे ने सेज संवारणो काम कोनी, छोरियां और घणी है। अरे। एन जूठा बर्तन कनु मंजावां को कोनी। अब बबलू सिंह साहब आ लखू वेश्या बठे ले गिवी। अबे लखू वेश्या लेगी है। एन बबलू सिंह साहब इने कुर्सी ढाळ एन गेट रे माथे बैठी रख। अच्छा। अबे विने चेहरो चोखो फूटरो देख देख लोग दुनिया आवे, पण बिने शर्त करियोड़ी के भाई मैं कोई री सेज संवारूं कोनी। कोनी। अबे बबलू सिंह साहब, वो विने सेठाणी रो लड़को, किनकचंद जी सेठां रो लड़को, एन दो तीन दोस्त, चार दोस्त बे बठूं रवाने हिया, कियो आपां चालां। अच्छा। के भाई, के एक लड़की है जको बड़ी खूबसूरत है, बठे आपां चाल जावां। बे बबलू सिंह सा आया, एन लखू वेश्या ने कियो, लखू वेश्या, आ लड़की बैठी है जिकना कित्ता कांई रिपिया ले। अच्छा। एन मने रात अठे ठहरणो है। अरे। लखू वेश्या कियो भाई रात ठहरणो है, जणे पीसा लागी। एन आप मांय आय जाओ। अच्छा। मांय आया बबलू सिंह जी, एन बा सेठाणी ही जको बी लड़का ने ओळख लियो। अरे। लड़का ने देखते ही कियो, आओ बेटा। अब भाई बेटो तो माँ ने भूल गियो। अब उठे कने ज्ञान करे बबलू सिंह सा, अलग नीत हूं आयोड़ा, बठे मां रो कुण ज्ञान करे? हाँ सा। सेठाणी विचार करियो, जीवड़ा बेटो है, एन कलंक लागी। नी हवे तो नदी चाले लारे, नदी में कूद जावां। जको नी तो ही मरणो है दुख में। हां, आ तो बबलू सिंह जी घणी करी न थोड़ी करी, जा परी खाट लारले पाड़ूं नदी रे मांय कूद गिवी। अबे बबलू सिंह सा के नी, मारण आळा बिचे तारण आळो मोटो हेवे। हाँ सा। भगवान री कृपा बणी जको बा सेठाणी मरी को कोनी। तिरती तिरती आ बा बठे एक अहिर कपड़ा धोने आवे नदी माथे। हाँ सा। बो अहिर कपड़ा धोवे, एन आ तिरती तिरती बारे आय गिवी। अरे। बारे आई, देखी खूबसूरत। एन वो अहिर कियो, आओ बाई, पाणी मूं। कियो, आई नी भाई। माथे हाथ फेरियो, कियो, बाई धर्म री बहन है। हाँ सा। तो भाई म्हारे बहन है कोनी बाई, जको म्हारे घर चाल। जा। ओ बी सेठाणी ने आपरे घर ले गियो। बबलू सिंह सा, बी चेहरो देखियो बा अहिर री लुगाई। एन बा रीस करी। कियो देखो आपां बैठी हां, जको आपणे माथे एक लुगाई ओरूं लेन आय गियो। रीस करी न बा को कियो, ए रीस कने करे? कियो रीस करे ही थां, पछे मैं बैठी नी, ओरूं कने लाया? कियो ओरूं कोनी लायो। आ नदी में तिरती तिरती करनी बहती ही, एन बहती बहती ने मैं इने बारे काढ़ दीवी। एन मैं कियो ये धर्म री बहन है, म्हारे बहन है कोई कोनी। मैं इने धर्म री बहन बणाई लीवी। आ लुगाई री जात कियो धर्म री बहन भले ही बणाओ, थां लुगाई री नीत हूं लाया, एन मैं मानूं को कोनी। अब बबलू सिंह सा झगड़ो करे। एन सेठाणी विचार करियो रे जीवड़ा, भाई हूं भोजाई लड़े। हाँ सा। के इनकी आपां काम करां, काम करां, जणे भोजाई ने काम कीं चोखो लागी। हाँ सा। बठे बबलू सिंह जी शहर रे मायने, उज्जैन शहर रे मायने अहिर री छोरियां लड़कियां छाछ दही बेचने जावे। आ कियो भाई, आपणे गायां घणी दुआड़े। ए हगळी लड़कियां छोरियां जावे, आंरे सागे मैं ही जाऊं, जको दही छाछ बेचन आय जाऊं। 2 रुपया री मजूरी होय। हाँ सा। आ बबलू सिंह सा ले वा दही छाछ री अबे पारी। ए लो दही, लो दही, बाजार में जावे जको दही बेचन आय जावे। रुपयो 2 रुपया री मजूरी हेवे। हाँ सा। मजूरी यूं लागी न बिनो भोजाई रो काळजो ठंडो होय गियो। कियो बहन जबर आई, आपणी तो कमाई खुलगी। हाँ सा। एन रोजीना बेचने जाय। हाँ, लो पड़ियो। लो पड़। हाँ सा। यूं करता करता बबलू सिंह सा 4-6 महीना आएगा। अरे। तो गिणगोरियां आई बबलू सिंह जी, गिणगोरियां री टेम रे मायने बठे गिणगोर रे दिन मेळो भरीजे। हाँ सा। घोड़ दौड़ हेवे, बळदां री दौड़ हेवे, एन बठे लोग देखने आवे। अरे। अबे ए छछुआरियां, अहिर री लड़कियां, छाछ री पारियां, मटका ऊंचोड़ी, ए बाजार में जावे। हाँ सा। बठे गिणगोर रा दिन गिणगोरियां काढे, एन मेळो भरीजियोड़ो, अब वे घोड़ा दौड़ दौड़े, एन बळदां री दौड़ वे। हाँ सा। अबे आ दौड़ हेता हेता आ दौड़ आई घोड़ा री हामी, एन बे हगळी छोरियां लड़कियां ही जकी डरती बे आपरा मटका हा दही आळा जको फोड़ दिया। मटका फूटान के वे हगळी छोरियां रोवणी हरू वी। ए बायां, मटका फूटगा, 2 रुपया री मजूरी गम गिवी। ए रोवे बबलू सिंह सा न बा सेठाणी हंसे। डग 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 हंसे। हगळा दुनिया विचार करियो रे, आणी देखो ये तो करे सोच। ए छोरियां लारली। एन आ बाई जको हंसे। हाँ सा। पण भाई में काई ठा इने की चूक बैठी है जो हंसो ईज आवे। अरे। अबे बबलू सिंह सा इयां कर, बे घोड़ा दौड़ाणे जिका ने कियो रे, म्हे थां कनूं पीसा लेवां। एन म्हारा मटका फोड़ाई दिया। हाँ सा। ए कियो ए बायां, म्हे थारा मटका केने फोड़ाया? थां डरती मटका नीचा नेक दिया। एन ए छोरियां कियो म्हे जावां राजा कने, विक्रमादित्य कने, उज्जैन शहर में। हाँ सा। एन म्हे थाने डंडोर दिरावां। दिरावां। एन थाने म्हारो हरजानो भरणो पड़सी। ए घुड़दौड़ आळा गिया, जान राजा साहब ने कियो, राजा साहब, 5-10 छोरियां है जकी मटका लियोड़ी दही बेचने जावे। अच्छा। म्हे घोड़ा दौड़ाणता जको बे घोड़ा देख परीन डरती बे आपरा मटका फोड़ दिया। अब राजन बे आपरे कने आवेला, एन आपने आन झूठो ही केवेला के म्हारा घड़ा फोड़ाई दिया। तो राजन आपने ओ हरजानो भरणो है, एन म्हाणी कीं गलती को कोनी। ए विक्रमादित्य कियो, जण कांई सोच करो भाई, थां नी फोड़ाया। एन आं छोरियां रो हरजानो मैं भर देऊं। अब बबलू सिंह सा, बे छोरियां आगली गिवी, 5-10 छोरियां जान कियो, राजा साहब फिरियाद, राजा साहब फिरियाद। हाँ सा। कियो ए बायां कैणी फिरियाद? कियो कैणी कांई राजा साहब, आपरा आदमी आ घोड़ा दौड़ण दिया। एन म्हाणा दही रा भरियोड़ा घड़ा फोड़ाई दिया। एन म्हारी रुपया 2 रुपया री मजूरी गमाई दीवी। म्हे म्हारा माँ बापां ने कांई केवां? हाँ सा। राजा कियो, बायां, थारा कित्ता कांई दही रा पया बटे, पया ले लो, एन थारे घर जाती रेवो। अबे बबलू सिंह जी बाने पया देवे न बा सेठाणी हंसे। सेठाणी हंसे ला पाड़ला बैठा जको कियो रे देखो रुपया टका देवे इने तो हंसो आवे। हाँ सा। एक दो छोरियां कियो, बाई तने हंसो? कियो बाई मने हंसो आवीज। अरे। एन मने चूक बैठ गिवी। एक दो जणो कियो रे यूं तो हंसो नी आवे। कियो ए बाई तने 100 ही गुना माफ है, तने हंसो कियां आवे? हाँ, कारण बता। एन थारो उठे घड़ा फूटा, जठे ही तू तो हंसी। हाँ सा। अब रुपया 2 रुपया देवे तो ही थने हंसो आवे। आ सेठाणी कियो, मैं ओ हंसो आवण नी चूक है जकी राजा विक्रमादित्य हेवे तो मैं वने के देऊं। राजा विक्रमादित्य बिना मैं कोई राजा ने बातां बताऊं कोई कोनी। वो आदमी कियो, ए बाई, ओ ए राजा विक्रमादित्य है। कियो जण राजा विक्रमादित्य है जण मैं बातां बताई देऊं। राजा विक्रमादित्य कियो, बाई जण नेड़ी आव। हाँ सा। बोल बाई, कांई हंसो कीकर आवे? अरे। यो हंसो कांई आवे राजा साहब, ए रुपया 2 रुपया ने रोवे, म्हारे जितो जे दुख पड़ियो होवे, तो ए बाई बेना नेड़ी नेड़ी अठे ठबे को कोनी। मैं दुखियारी हूँ जिती कोई दुखियारी है को कोनी। जण मैं रुपया 2 रुपया रो क्यों दुख ने रोऊं? हाँ सा। मने हंसो हीज आवे। अरे। कियो ए बाई तने 100 ही गुना माफ है, कांई दुख पड़ियो थाने? कियो दुख कांई पड़े राजन, राजा साहब, म्हारो पंपापुर गांव है। हाँ सा। पंपापुर रो राजा, म्हारो सेठ गियो विदेश, सेठ देन गियो राजा ने भोळावण, कियो राजा साहब घर री देख रेख राखजो। हाँ सा। राजा री नीत फिरी जको मने आपरे वठे राजा आपरे घरे बुलाई लीवी, मोहित होगो। राजा साहब मोहित होगा। हाँ सा। मैं राजा रे साथ में 6 महीना री मोलगात घाली। हाँ, शर्त। शर्त घाली के राजा, 6 महीना में म्हारे अलग महल हेणो, महल अलग बणिया पछे मैं थारे साथे शादी कर लेवां। जेड़े 3 महीना हिया, जेड़े म्हारा सेठ जी विदेश हूँ आय गिया। विदेश हूँ आया जण राजन, मैं कीं तरकीब सोच, एन राजा ने तो खत्म कर दिया। एन म्हे सेठ सेठाणी निसरिया, जको मोटो बड़ हो जठे म्हे बैठा। हाँ सा। बठे सेठां ने खायगो सरप। अरे। सेठ जी तो व्हेगा खत्म। खत्म। खत्म व्हिया जणे अबे म्हारो धणी धोरी कुण? हाँ सा। अब बठे रेवूं जणे राजा रा आदमी मारे। अरे। जणे मैं रात रा ही निकळ गिवी। रात रा निकळी राजन, जाता जाता एक नगर में बणजारा रो तंबू। हाँ सा। बी बणजारा रा तंबू में जाती रीवी। बणजारो बारे निकळियो, माथे हाथ फेरियो, आओ बाई। मैं कियो, आई नी भाई। अरे। जण बीने आ स्टोरी बताई, जण ओ दुख रे मारियो जाणियो, मने राजा मारी। हाँ सा। जण ओ मने मंडी रे मायने म्हारी बोली लगाई। दीवी। मंडी में बोली लगाई राजन, वेश्या खरीद ली। हाँ सा। जण वेश्या हूँ म्हारे शर्त व्ही, ए वेश्या, दो चीज मैं करूँ कोनी, मने नेम है। एक तो जूठा बर्तन मांजूं को कोनी। एक कोई री सेज संवारां कोनी। जण राजन बा शर्त मंजूर कर ली। जण चार जणा, म्हारो लड़को और तीन आ दोरूं टाबरिया सागे। हाँ सा। बे आया बठे। जणे मने प्रश्न करी म्हारो लड़को। हाँ सा। जणे मैं कियो रे कलंक लागी, मैं घणो बीने कियो आओ बेटा, पण बो तो कणो ज्ञान करियो को कोनी। तो मैं तो राजन कलंक रे मारियोड़ी नदी में कूदी जको मैं कियो मर जावां। एन मने भगवान मारी को कोनी। अठे आपरे नगर आळो अहीर कपड़ा धोवे, वो अहीर हो जको मने बारे काढ़ दियो। एन अहीर आपरे घरे लेन आय गियो। धर्म री बहन बणा। अच्छा। धर्म री बहन बणाई जणे म्हारे आ भोजाई अहीर आळी लड़े बीरूं। अरे। के थां तो दूजी लुगाई लेन आयगा। हाँ। जण मैं देखियो रे भाई, यूं भोजाई लड़े, जण आपां दही बेचणो हरू कर देवां। जण मैं राजन दही बेचणो हरू कर दियो। जणे आपरे घोड़े सवार घोड़ा दौड़ाणे गणगोरिया रे दिन, ए हगळी छोरियां डरती घड़ा फोड़ दिया। एन घोड़ा आळा री कोई गलती को कोनी है। जणे रोवण लागी, जण मने आवे हंसो के भाई इतो नुकसान हुयो, कोई घणो नुकसान हुयो कोनी। एन म्हारे जितो नुकसान हेवे तो ए अठे रेवी को कोनी। राजा कियो रे जण अहीर ने बुलाओ, अहीर ने कियो रे अहीर, आ लड़ा सेठाणी है जिकने मने दे दे। अच्छा। मैं ईरो दुख काटूं। अरे। मने दुख काटणो नेम है। अच्छा। 6 महीना रे मांय मैं ईरो दुख काटां, दुख काटियां पछे ईने घर भेज देवां। अब बबलू सिंह साहब, वो राजा विक्रमादित्य धीरे धीरे 6 महीना री मोलगत ले ली। कियो सेठाणी, 6 महीना रे महीने थारो दुख सगळो मेट देवां। अबे अनु विक्रमादित्य घुमाई करे, करता करता हर्ष देश आयो। हाँ। हर्ष वीर राजा हो, बी कने अमी रो कुंपो। हाँ। बठे गियो जान कियो, हे राजन, मने अमी रो कुंपो चाहिए। अरे। कियो आप कुण? कियो मैं उज्जैन रो राजा विक्रमादित्य। हाँ। विक्रमादित्य रो नाम लियो न राजा बड़ो राजी हुयो। कियो आओ राजन, अमी रो कुंपो क्यों पूरी शीशी ले जावो। बो अमी रो कुंपो ले बबलू सिंह सा, एन पाछा आय गिया। सेठाणी ने कियो, ए सेठाणी, थारो वो सेठ खत्म हुयो जिकी जगह? कियो राजन, जगह है मोटो बड़ खोखाल। अबे मैं तो सेठां ने हेजूं छोड़न आय गिवी। अबे कोई सेठां ने बाळिया तो ठा नी, जे जिनोर खाया तो ठा नी, बठे आप जाओ, जणे आपने पतो लाग जाय। विक्रमादित्य ले घोड़ो अन बबलू सिंह सा पंपापुर आया। एन बठे अक्की बड़ रे हेटे जान देखे तो वो हुकोड़ो कंकाल पड़ियो। हाँ। हाडकियां पड़ी, कंकाल पड़ियो मानू रो। हाँ सा। पग देख्या, निशान देख्या, न कियो है तो सेठां रो। अरे। माथे अमी रो कुंपो डालियो, एन सेठ जी जीवता हो गिया, बैठा हुआ। बैठा हुआ बाण घोड़ा माथे, एन उज्जैन शहर में लेन आय गिया। बाई, बाई, थारे पति देव आय गिया है। सेठाणी कियो राजन, काई मिसकरियां करो, मरियोड़ा कोई जीवता हुआ कदी? कियो बारे आओ बाई देख। अच्छा। आगे देखे तो किनक चंद जी सेठ, एन सेठ सेठाणी बड़ा राजी हुआ है। तो बबलू सिंह साहब, बठे वो लड़को हो नाने रे, लड़का ने ही मिलायो। एन राजा उजीण रो 100 मोहरां दीवी, एन सेठ सेठाणी ने आपरे घोड़ा दे, एन सागे जा, एन पंपापुर पहुंचान आय गया। दुख काटियो। पूरो सेठाणी रो दुख काटियो। एन राजा वीर विक्रमादित्य जेड़ा राजा हुवे कोनी। एन बबलू सिंह सा, म्हारी कहाणी अठे ही पूरी हुई। तो श्रोता ने कहणो के आ कहाणी आपने केड़ी लागी, लाइक करजो, शेयर करजो।